रातों में जगाया नींदों। आँख म काजल लगा के, मुड़ म गजरा। कौन सा तरीका होथे भैया इसमें सूते के? आदमी मन ला देखे में साले खटिया में दसा के सूथे, अउ ए रोगहा खटिया उठा के सूते हे। ए कौन सा तरीका होथे सूते के? ओ का हे ना वो, आजकल के ना फैसिलिटी मुड़ेहरी सांप वाला सूते के स्टाइल हे। त, अउ देख, हमन काकरो सगा पुरना जाथन, त आराम से बैठे बर कुर्सी रहिथे। त मैं का दिमाग लगाए हंव, कुर्सी बजाय में खटिया धर के दाहूं। उमन गोठियाही त मैं आराम से बैठ के, प्यार से बैठ के गोठियाहूं। त कतका मजा आही। चल घर चल, मोर बहिनी आए हे। ऐसे मतलब आधा घर वाली आए हे। अरे रोगहा चल जल्दी। दीदी, जीजा, या जीजा। ए, पापा था सारी। ते कैसे बइहाव यहाँ के? अरे, तोर प्यार म रे सारी, माँ कसम ते मोला जहर दे देबे ना, ओकरो असर मोला लगबे नहीं करे वो। ते ह पाँव परबे धन मैं पाँव पर हाँ? पाँव परत हूँ। ए, खुशी रह सारी, आधा घर वाली। का करत हो तुमन? आइए देखते हैं, बैठ के मजा। कुछ नहीं करत हूँ। पाँव परवा हूँ। ओ ना, का हे ना, मोर पानी परत रिहिसे। तेंगा से पाँव परवा, का सारी? हाँ, हाँ, हाँ। कुछ काम बुता नहीं है। चल, होती जा। होती आवो। और का बिजिर बिजिर करा था। चला। हाँ। वक्त का ये परिंदा रुका है। त कइसे भारी दीजा का गोठिया दे तो? वाह, त गोठियाइस त गोठियात रहे हूँ, तहूँ ह दीदी एकदम निपोरी एक एक कन में बिचारा जीजा ल गारी दत रहिथस। कइसे गारी नहीं दूँ? त ले बता। अउ बता, घर में का करत मामा न? एकदम मस्त, सब बने बने हे। हाँ, त मैं ह 4-5 दिन रहूँ, ऐसे कि काय हूँ। बढ़िया है। हाँ। इतनी मत जाबे ज्यादा, घर में आज तक। हाँ, नहीं जाऊँ। हाँ। त ले, ते जीजा ल अब्बड़ गारी देथस या। का होगे त गारी देथे? आज डौकी मन उसने अपन डौका ल गारी देथे, जानेच? अच्छा, मतलब मोरो शादी होई त महूँ अपन डौका ल गारी दे। हाँ। हाँ, ले, ठीक है, ठीक है। अउ के बजे निकले रहे उहाँ ले? मैं बिहिनिया के निकले रहे हूँ दीदी, अब्बड़ टाइम हो गया, मैं कहींच खाए वाए नहीं है, मोर भूख लागत बहुत जोर से। हाँ। ले ठीक है, जाते बैठ कुरिया में, मैं आना था वहीं। हाँ। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं। तेरा मेरा मिलना। खत्म कर दिया। जीजा, जीजा, लागिस थोड़ी है। कहाँ लागिस सारी, तोर मया मोर साथ है ना, लागे नहीं, मात्र दतकी कन बस देह में छोड़ाए गोड़। भारी हिम्मत वाला है जीजा। अरे, जब तक तो प्यार साथ है ना, हिम्मत का है, बाहुबली तक लड़ लूं तोर प्यार में। लेकिन दीदी से तो नहीं लड़ सकत। अरे, ओ ना कालीचरण से स्पेस चरण। का? ओ सीधा बोरिंग मारथे अउ पेट में खुसरथे। दादा रे, भारी डेंजर है मतलब। मतलब ये भारी डेंजर है, मतलब तोर मया गजब है। तब भारी मूड़ में चढ़ा के रखे फेर जीजा दीदी ल तेहा। कोन दीदी तो मूड़ में चढ़ा के रखी हूँ? मोर एक ठीक बात मानथे पता है? हाँ। भात नान कहिथों भात नानथे, साग नान कहिथों साग नानथे, चिकन बना के चिकन बनाथे, जान डरे। जब मैं विलन बनता हूँ ना तो का होगे? दीदी। कैसे? का कहिस ते मोला? मतलब मैं कुछ नहीं किया, मोला बतात रहूं कि मतलब मैं उसने काम करता हूँ, वो भात रांधथों, अंडा बनाथों, चीला बनाथों, तिसने। हाँ, उसने कहा ते लबाड़ी नहीं मारत हच। तो कहाँ झूठ बोलूँ मैं? तो मतलब, तो मोर डौकी करा, मतलब तोर का झूठ बोलूँ मैं? ओ तो दिखत बेटा तोर। ए दादा, जौहर फंस गया। बिचारी दू दिन सगाई नहीं होए, अउ तेको कर नौटंकी बात। कुछ नहीं करत हूँ, बाहर तीन ना ता। भागे मिले। रोगहा नहीं तो। आँख म काजल लगा के, पीरत के बान तैसे चल। अउ सारी तो मया भारी। ते ना जीजा, मोला इसने कि बार बार गारी खवाथस। आना सारी तीर म थोकिन, आना सारी तीर म छोड़ भाई, तेहा दीदी कहूँ देख देही ना, फेर मोला गारी दी। अरे तो दीदी कैसी तैसी। ते का जानत हस, कल मोला कितना गारी दी तोर से दीदी ना। त एक काम करना सारी। हाँ। बात ह तिहां बने नहीं, त कल करना, हाँ, बारी में मिलबो। हाँ, ले मैं आहूँ, हैं? हाँ। अउ दीदी ल पता नहीं चलना चाहिए। हाँ, हाँ। हाँ। ले ठीक हे। हाँ, हाँ। मैं अपन काम। अरे छुए मा लागे रानी। कइसे नहीं आते, अतना टाइम हो गे, मोला बला लेही अउ। कइसे नहीं आत मोर सारी, अतका दूर बुलाए हूँ भाई। हेलो रानी, हाय रानी। कई साल के परे हे परता कांदुवे। चोरी चोरी दिल तेरा चुराएंगे। आन रे कथरी तेरे बने मन भर के कर। फेर ते बहुत टाइम लगा दे सारी। ते बहुत टाइम लगा हस। मैं अब्बड़ टाइम के आके तोला अगोरत रहे हूँ। ते वो बात ला छोड़। ए, देख तोर बर स्पेशल के ना नया मोबाइल लाने हँव। हाँ, सही मोर बर? हाँ। चोरी चोरी। रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मा मुड़ मिसे रानी। जान चला दे मोर दिल ला काबू करे। मका जरिया जाए गोरिया, माथा म टिकली। खाटी हे, खाटी हे जीजा, खाटी हे। एक नंबर। अउ तोर मया ना एकदम खाटी हे। इमन ला मैं घर में खोजत हँव, अउ इहाँ काय करत हे इमन? चल लुका के देखे जाए। मोला लागथे ना जीजा, ते मोर से अब्बड़ मया करथस, कइसे अरे, बहुत ज्यादा, मोर डौकी से ज्यादा तोला मया करथँव रे। हाँ। हाँ, फेर बीच में मोर ना डौकी टोक देथे। वो तो वइसने हे जीजा, हमेशा रोकते टोकते रहिथे। एक नंबर हे मोबाइल ह फेर। फेर ना तोला एकदम पहली नजर में देखेंव ना। हाँ। माँ कसम मोर दिल ना भाग, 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 बुलडोजर असन बाजे वो। महूँ तोला वो दिन देखेंव ना जीजा, हाँ, आए हँव तेन दिन, हाँ। तेन दिन मोरो जी धक, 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 धक करे जीजा, सही। तो बहुत मया लागत तोर सारी। त अउ कुछु खर्चा कर ना जीजा। तत्ते कन खर्चा करे तो कम नहीं हे। बैलेंस डलवा दे फेर हर महीना। हर महीना का, पूरा साल लगा दूँ तो बैलेंस डलवा दे। हाँ, हाँ। अउ रोज वीडियो कॉल में गोठियाबो त। हाँ, हाँ। हाँ। हाँ, त एक चुम्मा दे दे न सारी। नहीं जीजा। काबर? अभी नहीं ना, बाद में। अरे, बाद के मजा बाद गए, अभी के मजा अभी। नहीं ना जीजा, समझ ना। बारी में कोनो नहीं देखत ना। नहीं जीजा, नहीं। दे दे ना सारी एक चुम्मा। ले चल। चुम्मा ले लिहँव तोला पोटार के रे। कइसे करत हो आके? मैं तुमन ला घर में खोजत हँव, कहाँ गे कहिके। अबे यार, तुमन चुम्मी चटक रहे, तोर ऐसी तैसी। भाग ना चल। दू ठन डौकी मा फंस गेंव हो साढ़ू, रहि रहि के छूटे पर।